अविश्वास एक समस्या हवय। यूहन्ना 11:32, जब मरियम उहां पहुंचिस, जिहां यीसू रहिस, त ओला देखिस अऊ ओकर पांव पर गिरके कहिस, "हे प्रभु, यदि तें इहां होते, त मोर भाई ह नइं मरतिस।" जब यीसू ह ओला अऊ ओ यहूदीमन ला घलोक, जे ओकर संग आय रिहिस, रोत होय देखिस, त आतमा ले बड़ उदास होईस, अब घबरा गीस, ओला आतमा म कस्ट होईस, घबराय होईस अऊ चिंतित होईस। काबर? तेकर सेति नइं कि ओमन रोवत रिहिस, बल्कि ओकर मन के अविश्वास के कारन। ऊ कहिस, "तुमन ओला कोति रखे हवव?" ओमन ओकर से कहिस, "हे प्रभु, चल के देख लेवव।" यीसू के आंसू बहे लगिस। मैं एक हफ्ता तक एकर ऊपर सिखा सकथंव। ओ तेकर सेति नइं रोवत रिहिस, काबरकि लाजर मर गे रिहिस। ओ पहिली ले जानत रिहिस। ओ एकर सेति नइं रोवत रिहिस कि सबो झन रोवत हे, बल्कि ओकर मन के अविश्वास ऊपर। ओ चाहत रिहिस कि ओमन विश्वास करय कि यीसू सबो कुछू कर सकथे। चलो आगू पढ़थन। तब यहूदी कहिस कि ओ कइसे विश्वास रखत रिहिस। कई झन कहिस, "का ई जे अंधा के आंखी खोलिस, ई भी नइं कर सकिस कि इंसान नइं मरतिस?" यीसू मन में फेर बड़ उदासी ले होय कब्र में आइस, अऊ ओ एक गुफा रिहिस, अऊ एक पत्थर ओकर मुंह म ओला बंद करे बर धरे रिहिस। यीसू ह जोर ले कहिस कि पत्थर ला उठावव। एमे भी घलोक हमन ला एक पूरा संदेश मिलथे, जेके ऊपर समय ना होय के कारण इंसाफ नइं कर पाहूं। फेर यीसू जानत रिहिस कि एक मरे इंसान ला जीवित करे वाले रिहिस, ओकर बर ओकर से पत्थर हटवाना काबर जरूरी रिहिस? काबर कि हमन परमेश्वर संग भागीदार हवन। अऊ यदि हमन ओ हिस्सा ना करेन, जे ऊ हमन ला करेल कहिथे, फेर ऊ अपन चमत्कारिक हिस्सा नइं करथे, अऊ यदि हमन ऊ करबो, जे कर सकथन, परमेसर ऊ करही, जे हमन नइं कर सकथन। ऊ लाजर ला दोबारा जीवित नइं कर सकत रिहिस, फेर ऊ पत्थर ला हटा सकत रिहिस। अऊ जब ओमन पत्थर ला हटाइस, ऊ आखिरकार विश्वास के ऊ कदम रिहिस, जेकर ऊ इंतजार करत रिहिस। ऊ मरे होय के बहिन मार्था ओकर से कहे लगिस, "हे प्रभु, एमे त अब तो दुर्गंध आवत हे, काबर कि ओला मरे चार दिन हो गे हवय।" आप समझथव का कहथव? ऊ ई बात के कोनो संकेत प्राप्त करे के कोशिश करत रिहिस कि केहू कोनो बात पर विश्वास करत रिहिस, कि कोहू रोए, आंसू बहाए, कराहे, हताश अऊ निराश होय के अलावा कुछ करे वाले रिहिस, काबर कि ओमन अइसने समस्या रिहिस, जो ओमन सोचिस कि परमेश्वर घलोक हल न कर सकथे। का सापी करथे परमेश्वर, यदि आप मोर से मया करथो, आप अइसे काबर होय देथो? मैं नइं जानथों, आप बर अतका करे के बाद मोर संग अइसे काबर होवत हे? ओमन चाहथे कि हमन कहेन, चाहे जे भी होय, आप ओकर द्वारा भला करे वाले हवव। चाहे जे भी हवय, सबो कुछु मुमकिन हवय आप बर। मोला ये समझ नइं आथे, अतेक दुख हवय कि मोर से सहन नइं होथे। फेर परमेश्वर, मैं आपसे मया करथों, जानथों कि आप मोर से मया करथो, अऊ ई कि आप पक्ष में हवय, अऊ आप ई चीज ला लेके एकर द्वारा मोर जीवन में कुछ बने करहू, मोला विश्वास हवय। ए पत्थर ला हटावव। चलो पत्थर ला हटावव। आप मन में से कुछु झन परमेश्वर ला अपन जीवन म काम करत देखहू, यदि ओमन कुछु पत्थर मन ला हटाए शुरू करही। परमेश्वर से नया घर के भीख मांगथो, ओ घर ला साफ करो। ये बड़ बने समय बनथे। चलो आगे डहार चलथन। यीशु ह ओकर से कहिस, "का मेंह तोर नइं कहे रहेंव कि यदि तें विश्वास करहू, त परमेश्वर के महिमा ला अपन जीवन में देखहू?" का महिमा के अर्थ जानथो? परमेश्वर के सबो श्रेष्ठता मन ला स्पष्ट रूप ले देखना। का मेंह तोर से नइं कहे रहेंव कि यदि तें विश्वास करहू, त स्पष्ट देख सकहू मोर सबले श्रेष्ठ शक्ति ला अपन जीवन म? विश्वास करो बस। यदि तें विश्वास करहू, मरकुस डहार चलो भई। मोला मयारू हवय उ लोग मन के भीतर देखना, जब ओमन परमेश्वर के ग्रहण करथे अऊ अऊ वो आनंद प्राप्त करना जे देखे में हवय। लोग मन ला बदलत देखव, जैसे ओमन वचन ग्रहण करथे। मैं उ करे बर तैयार हवं जे जरूरी हवय। 11:24, तेकर सेती मैं तोर से कहथों कि जे कुछु तुमन प्रार्थना करके मांगथव, यदि उ परमेश्वर के वचन के मुताबिक हवय, ऐसे कुछु नहीं जे आप मांगे के फैसला करथव, विश्वास कर लेवव। अब ध्यान देवव, आप ला ये समझना हवय, विश्वास कर लेवव, विश्वास अउ भरोसा करव कि तुमन ला मिल गईस अउ तुम्हर बर हो जाही, तुमन ला ओ मिल जाही। विश्वास करना जारी रखे ल होथे। यदि आप एकर अर्थ समझ नहीं पाहू, त समस्या होही। मैं ह प्रार्थना करेंव, परमेश्वर से मांगेंव अउ विश्वास द्वारा ग्रहण करेंव। मैं ह विश्वास करेंव अउ ग्रहण करेंव, मोला फेर से परमेश्वर से उ चीज मांगे के जरूरत नहीं। ओकर बाद मोला कहना हवय, परमेश्वर, आपके धन्यवाद कि आप ह मोर सुने अउ मोला उ मिले वाले हवय। मोला उपलब्धि मिले वाले हवय, मोला जवाब मिले वाले हवय। ई हमन ला आनंद द्वारा जिए देथे, काबर कि अब हमन विश्वास कर रहे होथन। हमन अपन हर दिन गुजारत नहीं हवन हताशा में, काबर कि अभी हमन कुछु प्रत्यक्ष देखे नहीं होथन। आप ला कतेक समय तक ले विश्वास करत रहे ल पड़ही? 10 मिनट, 15 मिनट, 10 साल, 15 साल, मोला नहीं पता। फिर खुशी की बात ई हवय कि जब आप विश्वास करथव, सचमुच विश्वास करथव, त आप ला ऐसे महसूस होथे मानो आप ला वो मिल चुके हवय। ई तरफ वाला मोर ऊपर आप ले ज्यादा विश्वास करथे या नहीं? ठीक हवय, आप जीते हो। जब मैं पहली उ दिन के बारे में बतात रहेंव, जब मैं अपन गाड़ी में रहेंव अउ परमेश्वर ला अउ करे के दुहाई देत रहेंव, आप ला अउ करे ल होही, मैं ई तरह ले जीवन नहीं गुजार सकथंव। ओ दिन मैं ह परमेश्वर ले सुनेंव, ओ ह मोर से बात करिस, अउ मोला असल में एकर आदत नहीं रहिस, मैं आप ला नहीं बताहूँ कि का कहत रहिस, काबर कि आप ला समझ नहीं आही। फिर ओ मोला ओकर से सीख मिलिस, काबर कि मैं ह परमेश्वर से सुने रहेंव, विश्वास सुने से मिलथे, अउ हमन परमेश्वर के वचन ला सुनथन, विश्वास मिलथे अपन आत्मा ले वचन सुन के। जब आप परमेश्वर संग सहमत होथो, विश्वास करथो कि लिखित वचन सत्य हवय। मैं सिर्फ एक आवाज सुने के बारे में नहीं कहत हूँ, बात करत हूँ ज्ञान के बारे में। खैर, उ पल के बाद से बाकी के सबो दिन मोला पता रहिस कि परमेश्वर कुछु करे वाले हवय। मैं नहीं जानत रहेंव का मोला एकर परवाह नहीं रहिस, ना एकर कि वो कब होही। मैं ह डेव ला फोन करेंव अउ मैं बहुत उत्साहित रहेंव। ध्यान देवव, मोला उ सुरता हवय, मैं उ रात काम से घर जात रहेंव। मैं शुक्रवार के चुंदी सेट करवा के आए रहेंव। मैं दफ्तर ले घर जात रहेंव। शुक्रवार रात के हमन एक बॉलिंग संग म जात रहेन। मोला बने तरह ले सुरता हवय। मैं हाईवे म कोती रहेंव। परमेश्वर, आप जे भी करे वाले हवव, ओकर बर तोला धन्यवाद। मैं नहीं जानथव आप का करे वाले हवव परमेश्वर, फेर ओ जे भी हवय, मैं ओकर बर आपके धन्यवाद करथव। अउ उही वक्त मैं पवित्र आत्मा से भर गेंव, उही वक्त। अब आप ई झन कहो, "काश मोर संग भी घलो कुछ अइसने होतिस।" हमन इही गलती करथन। आपके इच्छा के नहीं, दृढ़ता के जरूरत हवय। परमेश्वर ला खोजे शुरू करो। बइठ के ओकर इच्छा झन करो, जे कोनो दूसर करा हवय। परमेश्वर से अपन उपलब्धि प्राप्त करो, परमेश्वर से अपन स्पर्श प्राप्त करो। कोनो कर्ज ले मुक्त हो सकथे त कहो कि मैं कर्ज ले मुक्ति पाहूं। यदि कोनो शोषण ले बहाल हो सकथे, त कहो, मैं शोषण से बहाल हो सकथंव। मोला विश्वास हवय, विश्वास, मैं ग्रहण करथंव, विश्वास करथंव। मैं विश्वास करथंव, ग्रहण करथंव, मोला सचमुच महसूस होवत हे, मानो आपके विश्वास आप में से बाहर फूट पड़ही। जब आप प्रार्थना करो, विश्वास करो कि आप ला मिले हवय। आप ला वो मिल जाही। का आप नहीं समझथव कि आप ला पहली वो आत्मा में मिले ल चाही? अउ जब आप आत्मा ले वो प्राप्त करथव, नरक के कोनो भी शैतान आप ला प्रत्यक्ष में वो प्राप्त करे से रोक नहीं सकय। फेर मैं नहीं जानथों ओमे कतका समय लगही आप ला। आप ला ओकर चिंता बंद करना हवे कि कतेक समय लगही, काबर कि आपके स्पष्ट देखे से शांति अउ आनंद नइं मिलही। ओ मिलथे विश्वास से, स्पष्ट देखे से शांति नइं मिलथे। काफी जन हताशा में डूबे हुए हैं। यदि आप सच सुने में तैयार हवय, त एकर कारण ई हवय कि आप में शक अउ अविश्वास भरे हवय। दूसर से अपन तुलना झन करव। परमेश्वर, मैं हर चीज में पाछू रह जात हूँ, मोला कुछ समझ नहीं आत हे, मैं ह बने बने के कोशिश करे हवं, ई करके देखव, ऊ करके देखव, फेर चाहे मैं जे भी करव, मोर बर कुछु नहीं करथो, का करूँ परमेश्वर, काश मोर बहिनी जॉयस के जैसने एक सेवकाई होतिस, मैं भी घलो जॉयस जैसे बनना चाहत हूँ परमेश्वर। मोला ओह अपन करा आए बर मजबूर झन करव। मोला केवल इच्छा करे से ही नहीं मिलिस। कभू ओकर इच्छा न करो, जे कोनो दूसर करा हवय, यदि आप करे बर तैयार नहीं, जो ओमन उ प्राप्त करे बर करे रिहिस। ए एक कायर, दयनीय अउ करुणाजनक अधिकार के रुख हवय भई। जब प्रार्थना करो, त यकीन करो कि आप ला मिल गए हे। विश्वास इही होथे। ऊ चीज तब जेकर आशा करथन अउ ओकर प्रभाव जेला हम नहीं देख सकथन। परमेश्वर हमन ला विश्वास देथे, ऊ समय काटे बर जब हम देखे नहीं रहे होथन। स्पष्टतया यदि आप अपन परिस्थिति मन ला देखत रहू, ओकर बारे में बात करहू, सोचहू, ओकर डहार देखहू, ओकर बारे में सोचहू, बात करहू, अपन मितान संग खाना खाए जाहू, ओला दोहराहू, फेर घर लौट के ओकर डहार देखहू, ओकर बारे में सोचहू, ओकर बारे में बात करहू, फेर आप कभू विश्वास नहीं कर पाहू। आप अपन परिस्थिति ला नहीं, यीशु ला देखो, जे आपके विश्वास के लेखक अउ पूरन करे वाले हवय। अपन बर खरीदो कुछु बने अउ आराधना के संगीत। जई हफ्ता आप सुने आए, अउ जब आप ला लगे शैतान हमला करथे, आप शैतान ला कहो, "इहीं रुक, अउ मोला परमेश्वर के आराधना करते देख, इहीं रुक, अउ मोला दिन भर वचन के करार करत सुन, शैतान।" मैं नहीं जानता परमेश्वर, आप मोर से काय करवाना चाहत हो। यूहन्ना 6:24-29 के डहार चलव। प्रभु मदद करव। हमन ला बड़ा आनंद मिलथे, सरतिया एकर से शैतान के मानसिक संतुलन बिगड़ गे होही। गिरजा से ऐसे होए के अपेक्षा होथे। चाहे आप इहाँ पूरा हफ्ता गुजारे हव, फेर भी आप ला घर जाए के नाम ले दुख होवत हे, बने हे ना? आप ला ई समझना हवय, ओमन हा ओकर से कहिस, परमेश्वर के कार्य करे बर हम का करेन? आप हमर से काय करवायल चाहत हव? परमेश्वर, आप मोर से काय करवायल चाहत हव? मैं ह उ सब करे हवं, जे मैं ह सोचे हवं, आप मोर से करवायल चाहत हव। परमेश्वर, मैं सब करे हवं, मोला सूझे सब कुछ काम नहीं करथे। परमेश्वर, काय करवायल चाहत हव? आवा, आगू पढ़त हंव। यीशु ह ओमन ला उत्तर दिस, परमेश्वर के कार्य ई हवे कि विश्वास करव, कि तुमन ओकर ऊपर विश्वास करव। ओकर ऊपर विश्वास करे, जेला ओह भेजे हवय, कि तुमन ओकर ऊपर यकीन करव, ओकर से जुड़े रहो, ओकर सहारा लेवव, ओकर ऊपर निर्भर हो। तेकर सेती ना हमन विश्वासी कहलाथन भई। काबर कि हमन काम हे विश्वास करना, वरन हमन उपलब्ध करे वाले कहलातेन। हमन कहतेन, "मैं उपलब्धिकर्ता हवंव भई।" परमेश्वर ला खुश करे कोशिश म काम करथों, उपलब्धि प्राप्त करथों। नहीं, मैं एक विश्वासी हवंव। मैं वो सब स्वीकार करथों, जे यीशु ह मोर बर क्रूस ऊपर करे रिहिस, मैं ओला विश्वास द्वारा ग्रहण करथों। विश्वास हवय, बड़ विश्वास हे मोला। का ई हमेशा आसान होथे? नहीं। जब आप ला दिखाई दे लगय कि आपके विश्वास कमजोर होवत हे, आप ला यीशु संग थोड़किन अधिक समय गुजारना हवय अउ वचन ग्रहण करना हे, उ काम ला सुरता करना हवय, जो परमेश्वर आप बर अतीत म करे रिहिस। यदि आनंद चाहत हो, त आप नकारात्मक आलोचना अउ हताश करे वाले संगत में झन रहव। आप इहाँ आनंदित होत हो, काबर कि मैं आपसे ठीक से बात करथों। अइसे लोग मन संग रहो, जेहा आप ला प्रोत्साहित करय, उ नहीं जे आप ला मनोबल तोड़े। बने, त अब मैं आप ला जल्दी से उ सात बात बतावत हों, जेला आप आनंद बढ़ाए बर तुरंत कर सकथव। छह बात जेकर ऊपर आप ला विश्वास करना हवय। विश्वास करो कि आप कुछु भी कर सकथव, जो परमेश्वर आप ले करे ल कहे। कुछु भी जो आप ला एमे करे बर कहे। आप अपन दुश्मन ला क्षमा करो। आप एकर जवाब में कहूँ, "ई बड़ कठिन हवय, ए कठिन हवय, इंसाफ नहीं है, ए सही नहीं है। मैं इसने नहीं कर सकथन, यदि मैं इसने करहूँ तो सोची मोर संग दुर्व्यवहार कर सकथे।" हर काम जे परमेश्वर आप ला वचन में करे बर कहिथे, अइसने होथे जे आप कर सकथो, काबर कि ई मुमकिन नहीं कि वो आप ले कुछ करे बर कहे अउ करे के शक्ति ना देवय। अउ परमेश्वर हमन ला अपन वचन म जे भी करे ल कहिथे, ओकर से हमर लाभ होथे। आपके अपन शत्रु मन ला क्षमा करना ओकर रत्ती भर मदद नहीं करथे, आप ला करथे। आप अपन दिल दुखाए वाले ला क्षमा कर सकथो, प्रलोभन के विरोध कर सकथो, मया म चल सकथो, उ समाप्त कर सकथो जो शुरू करथो, अनुशासित मनुष्य बन सकथो, आप म आत्मसंयम हवय। ई कहे के बजाय कि मैं नहीं कर सकथों, कहो मैं कर सकथों। मोर किताब पावर थॉट्स म पहली शक्तिशाली विचार हवय, मैं जीवन म मसीह के द्वारा उ कर सकथों जे मोला करे ल चाही, अउ मैं करहूं। हमन ई किताब ई तरह ले तैयार करे हवन, जिहां आप ओर एक सप्ताह ले ध्यान लगाथव। मैं कर सकथों, मैं कर सकथों, जे मोला करे ल चाही। मसीह द्वारा कर सकथों, परमेश्वर मोला उ करे के शक्ति देथे। अइसे करके आप परमेश्वर से सहमत होथव, तब का होथे? अइसे होथे, बढ़िया, बढ़िया काम होथे, ओकर बाद होथे। अइसे करके आप परमेश्वर ले सहमत होथव, तब का होथे? उप्स, अचानक आप ला पवित्र आत्मा के शक्ति मिलथे, आप ला महसूस ना होए पर। ई कह के शुरुआत करे ल हवे कि आप कर सकथव, ई तरह ले आप वचन से सहमत हो रहे होथव। दूसर ये कि विश्वास करो कि सब बदल सकथे। विश्वास करो कि परमेश्वर कोनो ला भी बदल सकथे। कोनो भी मामला में निराशाजनक नहीं होथे। परमेश्वर आपके बच्चा मन ला बदल सकथे। गारंटी नहीं दे सकथों, ओहा ओमन ला खुद ला बदले दिही। फिर परमेश्वर कुछु भी कर सकथे। एक बात तय हवय कि शैतान के मुकाबला परमेश्वर संग सहमत होए पर बड़ ज्यादा उपलब्ध होही। तुमन कभो नहीं बदलहू। वो अइसे कहथे, शैतान हमेशा अइसने कहथे कि तुमन कभो नहीं बदलहू। हम हमेशा शैतान संग सहमत होके अइसे बोलथे, "तुमन कभो नहीं बदलहू, तुमन बिल्कुल नहीं बदल सकथो, बहुत होइस, मैं तोर से तंग आ गे हूँ, तुमन कभो नहीं बदलहू, कभो नहीं बदलहू, हाँ, मैं का करों तुमन ला, कभो नहीं बदलहू।" चलो, थोड़े दिन टिकी रहो मोर संग। डेव मोला बताइस, हमर बिहाव के शुरुआती बरस म कतेक घाव अइसने होइस कि मैं दुर्व्यवहार करे रहे हों अउ मैं केवल इहू जानत रहे हों, मोर परवरिश घटिया वातावरण में होए रिहिस, मोला केवल आतिस कि क्रोधित होके कइसे दूसर ला काबू करना हे, काबर कि मैं ह उही देखे रहे हों, मैं ह ओकर अलावा कुछ नहीं जानत रहे। डेव बताइस, कतेक घाव अइसने होइस, ओ मन ई सबसे परेशान होके जाके गाड़ी में बैठतिस, प्रार्थना करतिस, रोतिस, "परमेश्वर, मोला विश्वास हे, आप एला बदल सकथो।" है ना? आप ला विश्वास रिहिस कि परमेश्वर मोला बदल सकथे? हाँ? हव, उ कहिस, हव। ओमन परमेश्वर ले कहत रिहिस, "मैं जानथों, मैं एला बदल नहीं सकथों, मोला विश्वास हे, आप बदल सकथो।" आप ला केवल उही पत्थर हटाना जे यीशु आप ला हटाए ल कहत हे। विश्वास करो कि कोनो भी परिस्थिति बदल सकथे, आप कर्ज ले मुक्त हो सकथो, एक घाव चोट खाए पर भी घलोक मया कर सकथो, आप ला अतीत में फंसे रहे के जरूरत नहीं है। परमेश्वर सबो जरूरत ला पूरा कर सकथे। चौथी बात, ई विश्वास करो कि आप जे भी गलत करहू, परमेश्वर ओला लेके ओकर द्वारा आपके भला कर सकथे। जे भी गलती होवय या कोनो भी गलत परिस्थिति होवय, सबो बात मन मिल के ओकर भला करथे, जे परमेश्वर से मया करथे अउ अपन जीवन म ओकर इच्छा चाहथे। सबो बात ही काबिल होथे कि परमेश्वर बर काम कर सकें। मैं सुबह पढ़त रहेंव एक संशोधित संस्करण विस्तारित बाइबल के। मोला बाजार में जाए अभी थोड़किन समय लगही, तेकर सेती ओला अभी झन खोजो। फेर ओमन हा मोला देखे बर ओकर कुछ अंश दे हवय, काबर कि मैं विस्तारित बाइबल ला बड़ इस्तेमाल करथों। अउ मैं फिलिप्पी देखे रहेंव आज सुबह, अउ फिलिप्पी 1:12 मा पौलुस एक जेल मा रहिस अउ उ कहिस, "हे भाई मन, मैं चाहत हौं कि आप बिना शंका के जान लेवव, बिना कोनो शंका के कि मोर परिस्थिति कारावास से जो मोला नियंत्रण में रखे रिहिस, ओकर से सुसमाचार के बढ़ती होय हवय। इहाँ तक मोर कैद ला सबो झन हा मसीह बर मान ले हवय, अउ ये हा बाहिर तुमन सबो झन ला जादा हिसाब दे हे, काबर कि तुमन देख सकथव, ए बुरे परिस्थिति म मैं बड़ कुछु नइं करत पावंव, तेकर सेती तुमन जिहां हवव, तुमन ला उहां से शुभ संदेश के प्रचार करे म डर नइं लगत हे, काबर कि तुमन ला पता हवय कि यदि तुमन इहां भीतर आ गे हव, त बने रहो। ये संक्षिप्त है। अउ फेर आयत 14 के अंत म ओ कहिथे, "हो भई, अउ मैं आनंदित रहूं तेकर सेती।" ओमन उस समय जेल म रहिस अउ ओ कहिस, "वाह, एकर से बने होवत हे, मैं इहां लोग मन संग यीशु के बारे में गोठियावत हंव, ओमन जानथे मैं ओकर कारण इहां हवंव। आप लोग मन देख सकथव कि मैं जिहां जेल में हवंव, मैं फेर भी खुश हवंव, प्रभु के आनंद लेवत हंव। मोर आनंद परिस्थिति ऊपर आधारित नहीं है।" यह दूसर सबो झन ला साहस दिस। उ बात मन में से एक, जेहा मोला परमेश्वर ला खोजे अउ विश्वास करे के साहस दिस, ई रिहिस कि मैं ह कभो परिस्थिति ला प्रभावित करत नहीं देखे हवंव अपन पति ला। मैं हमेशा परिस्थिति से प्रभावित होतेंव, फेर डेव मसीह म जड़ पकड़ के एक ही स्तर म रहतिस अउ हमेशा एक से रहतिस। मैं ह अपन पति ला लाखों घांव ए कहते सुने रहेंव, "चिंता त्याग देव, अपन चिंता त्याग देव, एकर फिकर झन करो, परमेश्वर खुद ओकर चिंता करही।" मैं चिंता करे ल चाहत रहेंव। मैं चाहत रहेंव कि मोर संग मिल के वो भी चिंता करे। मैं नकारात्मक बने चाहत रहेंव अउ मैं नहीं चाहत रहेंव वो सकारात्मक बने। ओकर सकारात्मक रुख से मोला चिढ़ होवत रहिस। आप समझथव नहीं कि हमन ला एक समस्या हवय अउ कोनो ला एला हल करे ल होही, अउ यदि आप कुछु करे वाले नहीं हवव, तो शायद मोला ही करे ल होही, काबर कि अइसने तो मैं ही हूँ। त ई रिहिस मोर मया चाल। परमेश्वर, मैं एकर से बड़ थक हार गे हों। मैं नहीं जानथों का गलत हवे मोर परमेश्वर, आप मोर से का करवाल चाहत हो, बताओ मैं का करूं? अउ डेव बाहर बच्चा मन संग खेलथे। परमेश्वर खुद ओकर चिंता करही। मोला एकर वादा करे हवय। काश मैं भी घलोक अइसने रुख संग जन्मे होतेंव। फेर नहीं, मोला ये बहुत कठिन रुख ले सीखना पड़िस। अब मैं आप बर उ डाउनलोड करथों, जेला मोला सीखे बर 35 बरस लग गिस। यदि आप प्रवेश करथव परमेश्वर के आराम म, ये केवल तब होथे, जब आप विश्वास करथव। अंतिम बात जे मैं आपसे कहे चाहत हूँ, समाप्ति करके कैलिफोर्निया के महान शहर सैक्रामेंटो से जाए ले पहिली, कि विश्वास करव। ओकर ऊपर जे परमेश्वर ह अपन वचन में आपके बारे में कहे हवय कि परमेश्वर आपसे मया करथे बिना शर्त के। ओकर पहिली जब आप करे रहू कुछ सही या गलत, परमेश्वर आपसे मया करथे। विश्वास करो कि उहा आप ला चुने हवय अउ गोद ले हवय अपन बच्चा के रूप म, अउ ओकर करा आपके जीवन बर एक बने योजना हवय, जेला आप प्राप्त कर सकत हो। कोई मनुष्य या शैतान आप ला रोक नहीं सकही, यदि आप विश्वास करहू। यदि परमेश्वर पर विश्वास करहू कि परमेश्वर से सुन सकथव, पवित्र आत्मा के मार्गदर्शन लेवव, जे ओह आप ला उपहार में दे हवय, ओह आप ला योग्यता दे हवय, अउ ओ आपके उ सब बने में मदद करही। आप ला विश्वास करना हे, मैं परमेश्वर के संतान हवंव, पवित्र आत्मा से भरे हवंव। मोर में परमेश्वर के उही शक्ति रहिथे, जेहा मसीह ला दुबारा जिवाइस। मैं जीवन म जे जरूरी होय कर सकथंव, अऊ मैं करे बर तैयार हवंव। का ये अइसने कहे से बने नइं हे कि मैं नइं जानथंव का करना चाही? मैं परेशान हो गे हवंव, मैं जानथंव मैं का करूं। मैं जानथंव मैं मसीह में कौन हवंव, अऊ मैं जानथंव मैं काकर हवंव। परमेश्वर मोर डहार हवय, अऊ यदि परमेश्वर मोर डहार हवय, कौन मोर विरुद्ध हो सकथे? रोमियो 15:13 एक अइसे वचन हवय, जे मोर बर बड़े मायने रखथे। ऊ हवय, सो परमेश्वर जे आशा के दाता हवय, तुमन ला विश्वास के अभिव्यक्ति करे बर सब प्रकार के आनंद अऊ शांति से पूर्ण करही, काबर कि पवित्र आत्मा के सामर्थ से तुम्हर आशा बढ़त जाय, तुमन में से बाहर छलकय। जानत हवव, मोला ई वचन के ई अंश पसंद हवय कि हमन ला शांति अऊ आनंद मिलथे विश्वास करे मा। शायद आप अइसे परिस्थिति में हवव, जिहां आप सोचथव, "मैं नइं जानथव मोला का करे ल चाही।" परमेश्वर ऊपर विश्वास करव। जानथव, आप परमेश्वर के जतेक नजदीक जाथव, जतेक अधिक समय ओकर संग अऊ ओकर वचन संग गुजारथव, ओतेक आसान होथे विश्वास करना ओकर सबो वादा ऊपर अऊ हर ऊ बात म जे ऊ कहिथे आप बर बने योजना के बारे म। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवव। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।